नेता ते पूर्व डिप्टी सीएम ताराचंद, पूर्व मंत्री डाक्टर मनोहर लाल शर्मा, अब्दुल मजीद वानी, गरू राम ते बलवान सिंह समेत दर्जनें नेताएं ते कार्यकर्ताएं मंगलवार जित्थें अपने पद ते पार्टी दी प्राथमिक सदस्यता थमां इस्तीफा देई दित्ता हा, उत्थें गै डोडा जिले दी भद्रवाह सब डिवीजन च बी कांग्रेस दी नैया हून डुबदी नजर आवा करदी ऐ। भद्रवाह थमां कांग्रेस दे 42 कार्यकर्ताएं गुलाम नबी आजाद दे खेमे च शामिल होने दा फैसला करदे होई कांग्रेस दी प्राथमिक सदस्यता थमां इस्तीफा देई दित्ता ऐ। थुहानूं गलांदे चलचै जे गुलाम नबी आजाद 4 सितंबर गी जम्मू आङन ते इत्थें सैनिक कालोनी च रैली गी संबोधित करङन। इस दरान आजाद ज्यादा कोला ज्यादा भीड़ जुटाइयै अपना शक्ति प्रदर्शन बी करङन। कांग्रेस थमां त्याग पत्र देने दे बाद आजाद दा एह् पैह्ला जम्मू दौरा होग ते इस दरान ओह् अपनी नमीं पार्टी दा बी घोशणा करी सकदे न। गणेश चतुर्थी उप्पर अज्ज जम्मू दे लक्ष्मी नारायण मंदर च भगवान श्री गणेश जी दी मूर्ति स्थापित कीती गेई। इस मंदर च हर साल आंगर एह् त्यहार धार्मिक हर्षोल्लास दे कन्नै मनाया गेआ ते विसर्जन दे दिन गणपति गी जल स्रोतें च विसर्जन बी कीता जंदा ऐ। अज्ज मंदर समिति दे प्रधान ठाकुर गुलचैन सिंह चाड़क हुंदी अगुवाई च श्री गणेश जी दी मूर्ति स्थापित कीती गेई ते मती संख्या च केई बाकी श्रद्धालुएं बी अपनी हाजरी देइयै अपनी आस्था दा परिचय दित्ता। गणपति बप्पा। तब पूरे भारतवर्ष के अंदर नहीं, पूरे ब्रह्मांड के अंदर जहाँ जहाँ भी हिंदू हैं, बड़े खुशी से इन दिनों ये गणेश उत्सव जो है, ये मनाते हैं। लक्ष्मी नारायण मंदिर मैनेजमेंट ट्रस्ट ने यही फैसला किया था कि हम हर साल, गणेश जी का यहाँ मंदिर है, उनकी मूर्ति यहाँ स्थापित की हुई है ऑलरेडी, हर साल हम मूर्ति लगाएंगे और विधिपूर्वक तरीके से ये हम उत्सव मनाएंगे। तो आज उसका पहला दिन है। आप जानते हैं, गणेश चतुर्थी का त्यौहार आज स्टार्ट हुआ है। आज बहुत अच्छी खूबसूरत मूर्ति अभी आपके सामने आ रही, उसकी यहाँ स्थापना होगी और ये 10 दिन, 9 तारीख तक ये उत्सव चलेगा। लास्ट दिन ये मूर्ति का विसर्जन जो है वो, हैं? 10 तारीख को। वो 10 तारीख को, 9 तक प्रोग्राम चलेंगे, 10 को चिनाब दरिया के अंदर विसर्जन हम करेंगे। तो इस शुभ अवसर पर मैं अपनी तरफ से, ट्रस्ट की तरफ से सबको बहुत बहुत शुभकामनाएं और बहुत बहुत बधाई देता हूँ। जम्मू शैह्र कन्नै सटे दे ग्रां परगालता दे लोकें सरकार थमां सड़क ते ग्रां दी लिफ्ट इरीगेशन स्कीम दी जल्द मरम्मत करने दी मंग कीती ऐ। ग्रामीणें दा गलाना ऐ जे बरखें दे दरान सड़कै दी हालत खस्ता होई चुकी दी ऐ, जेह्दे कन्नै उंदा आना जाना मुश्कल होआ करदा ऐ। इ'यै नेईं, बरखें दे कारण लिफ्ट इरीगेशन परियोजना बी खराब होई चुकी दी ऐ, जेह्दे कन्नै करसानें गी सिंचाई दे लेई पानी नेईं मिला करदा ऐ। दिक्कत सर बहुत ज़्यादा परेशानी है। आप देख ही रहे हैं, अब रास्ते पे आए होंगे। और ये फ्लड का पहला मुद्दा तो है, फ्लड, जो फ्लड आया, बिल्कुल 4-5 दिन रोड बंद रहे हमारे। और जहाँ के जो नुमाइंदे हमारे पंच सरपंच, उन्होंने खुद अपनी जेब से पैसे डालकर रोड को जेसीबी लगा के रोड क्लियर किया और लोगों को आने जाने का रास्ता मिला। और दूसरा नंबर जो सर है हमारा, जो बीमारी आई है गाय को, इसका कोई सोल्यूशन नहीं निकाल रही है गवर्नमेंट। ये गवर्नमेंट से हम अपील करेंगे कि इसका जल्दी से जल्दी सोल्यूशन निकाला जाए। एह् गल्ल आखङ, जेह्ड़ी कुप्पड़ परगालता रोड ऐ, जेह्ड़ा ओह् बरखा होंदियां जेल्लै ते सर्विस बंद होई दी, बच्चें स्कूल जाना होंदा ते ओह् परेशानी औंदी ऐ। ओह् जेह्ड़ी पुलियां प्लान च न, उसी जल्दी कोला जल्दी कम्म लाया जा, की के परगालता रोड च जेह्ड़ियां औंदियां पुलियां, उसी जल्दी कोला जल्दी कम्म लगाया जा। और कुप्पड़ परगालते च इक लिफ्ट इरीगेशन ऐ बंद पेदा, ओह् किसानें गी फायदा होई सकदा, उसी दोबारा चलाया जा। कि ओह् 2014-15 च हड़ आया हा ते जेह्ड़ा गारा शारा पेई गेआ हा, ओह् चलेआ निं ऐ। उसी मेहरबानी करियै सरकार एह् गल्ल करै, उसी दोबारा थोह्ड़ा पैसा प्लान च रक्खियै लिफ्ट इरीगेशन गी चला और करसानें गी फायदा होंदा, तां गै करसान जेह्ड़ा अग्गें बधी सकदा। जेह्ड़ी करसानी जेह्ड़ी एह्दे पर गौरमैंट जोर देआ दी ऐ, दूनी आमदन कीती जा, लेकिन अस करसान कन्नै सरकार ते करसान कट्ठे चलङन, इक इक 11 होई सकदे न, तां गै देश दा भला होई सकदा, तां गै करसानी चली सकदी ऐ और लिफ्ट चलनी चाहिदी ऐ। नैह्र दी मरम्मत नेईं होने कन्नै आर एस पुरा ते बिश्नाह दे करसानें दी परेशानी पर चिंता दी लकीरां साफ नजरी आवा दियां न। करसानें दा आरोप ऐ जे मजूदा बेल्ले च धान दी फसल गी पानी दी सख्त जरूरत ऐ, पर सिंचाई मैह्कमा नैह्र दी मरम्मत गी लेइयै गंभीर नजर नेईं आवा दा ऐ। करसानें दे मताबक नैह्र गी टुट्टे दे हून 15 दिन कोला बी मता बेल्ला होई चुके दा ऐ, पर सिंचाई मैह्कमे ने नैह्र दी मरम्मत गी लेइयै कोई कदम नेईं चुक्केआ ऐ। इ'नें लोकें दे मताबक सिंचाई मैह्कमे दी नैह्र दी मरम्मत च देरी करसानें उप्पर भारी पवा दी ऐ। ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਗੱਲ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਨੂੰ ਜੀ, ਅਸੀਂ ਸਾਡੀਆਂ ਨਹਿਰਾਂ ਵਿੱਚ ਪਾਣੀ ਇਸ ਲਈ ਆਉਂਦਾ ਨਹੀਂ ਪਿਆ। ਦਰਬ ਤੋਂ ਨਹਿਰ ਜਿਹੜੀ ਆ, ਉਹ ਟੁੱਟ ਗਈ ਦੀ ਹੈ, ਰੁੜ੍ਹ ਗਈ ਦੀ ਹੈ ਤੇ ਉਹ ਉੱਥੇ ਨਹਿਰ ਜਿਹੜੀ ਆ, ਬਣਾਉਂਦਾ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਉਹ ਕਾਫੀ ਦੇਰ, 15-20 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਅਸਾਂ ਅੱਗੇ ਵੀ ਦੋ ਚਾਰ ਵਾਰੀ ਅਪੀਲ ਕਰ ਬੈਠੇ ਹਾਂ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਿਲਕੁਲ ਕੋਈ ਸੁਣਵਾਈ ਨਹੀਂ ਹੋਈ ਅਜੇ ਤੱਕ ਸਾਡੀ। ਤੇ ਨਹਿਰਾਂ ਸਾਰੀਆਂ ਸੁੱਕੀ ਦੀਆਂ ਨੇ, ਪਾਣੀ ਦੀ ਬਹੁਤ ਸਖਤ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ। ਫਸਲਾਂ ਸਾਡੀਆਂ ਹਲੇ ਸੁੱਕ ਗਈਆਂ ਨੇ, ਬਾਰਿਸ਼ ਕਾਫੀ ਦੇਰ ਪਹਿਲੇ ਹੋਈ ਸੀ, ਇਸ ਲਈ ਪਾਣੀ ਜ਼ਮੀਨਾਂ ਵਿੱਚ ਬਿਲਕੁਲ ਸੁੱਕ ਗਿਆ ਦਾ। ਸਾਨੂੰ ਪਾਣੀ ਦੀ ਬੜੀ ਸਖਤ ਲੋੜ ਹੈ। ਜ਼ਿਮੀਂਦਾਰ ਵਿਚਾਰੇ ਤੇ ਮਾਰੇ ਜਾਣਗੇ, ਅਗਰ ਪਾਣੀ ਨਾ ਆਇਆ ਤੇ ਫਸਲ ਦਾ ਬੜਾ ਸੱਤਿਆਨਾਸ਼ ਹੋ ਜਾਣਾ। ਇੱਕ ਤੇ ਉਧਰੋਂ ਫਸਲ ਨੂੰ ਬਿਮਾਰੀਆਂ ਹੋਰ ਨਵੀਆਂ ਨਵੀਆਂ ਲੱਗਦੀਆਂ ਪਈਆਂ ਨੇ, ਉਹਨੂੰ ਪਾਣੀ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਦਵਾਈ ਸਪਰੇਅ ਕੀਤੀ ਆ ਅਸਾਂ ਤੇ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ ਪਿਆ। ਸਾਰੇ ਬੰਦੇ ਤੇ ਬੰਬੀਆਂ ਲਾ ਨਹੀਂ ਸਕਦੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਅੱਗੇ ਅਪੀਲ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ, ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰਕੇ ਨਹਿਰ ਜਿਹੜੀ ਹੈ ਜਲਦ ਤੋਂ ਜਲਦ ਬਣਾਈ ਜਾਏ, ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਥੋੜ੍ਹੀ ਸਹੂਲਤ ਹੋਏ, ਪਾਣੀ ਜਿਹੜਾ ਜ਼ਮੀਨਾਂ ਨੂੰ ਸਾਰਾ ਲਗਾਇਆ ਜਾਏ ਤਾਂ ਕਿ ਫਸਲਾਂ ਹੋ ਜਾਣ ਤੇ ਕਿਸਾਨ ਥੋੜ੍ਹੇ ਬਚ ਜਾਣਗੇ। ਮਿਹਰਬਾਨੀ। ਬਾਰਿਸ਼ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ? ਬਾਰਿਸ਼ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਪਾਣੀ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ, ਪਹਿਲੇ ਤੇ ਆਇਓ ਨਹਿਰ ਤੇ ਰੁੜੀ ਹੈ ਬਾਰਿਸ਼ ਦੇ ਨਾਲ ਹੀ। ਬਾਰਿਸ਼ਾਂ ਬੁਰਿਸ਼ਾਂ ਹੋਈਆਂ ਨੇ, ਕਾਫੀ ਪਾਣੀ ਆਇਆ ਤੇ ਨਹਿਰਾਂ ਰੁੜ ਗਈਆਂ ਨੇ। ਲੇਕਿਨ ਉਹ ਰੁੜੀਆਂ ਤੇ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਨੇ ਦੇਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਅਗਰ ਜਿੱਥੇ ਰੁੜੀ ਹੈ, ਉਹਨੂੰ ਨਹਿਰ ਦੀ ਮੁਰੰਮਤ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਨਹਿਰ ਨੂੰ ਬਣਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰਕੇ ਨਹਿਰ ਜਿਹੜੀ ਜਲਦ ਤੋਂ ਜਲਦ ਬਣਵਾਈ ਜਾਏ ਤਾਂ ਕਿ ਜ਼ਿਮੀਂਦਾਰ ਵਿਚਾਰੇ ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਪਾਣੀ ਲਾ ਕੇ ਤੇ ਆਪਣਾ ਫਸਲ ਜਿਹੜਾ ਸਾਂਭ ਸਕਣ। ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਇਰੀਗੇਸ਼ਨ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਹੈ ਨਹਿਰ ਦੀ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਪਹਿਲੇ ਨਹਿਰ ਸਾਡੀ ਜ਼ਰੂਰ ਜਲਦੀ ਜਲਦੀ ਬਣਾਉਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਅੱਜ ਤੋਂ 15 ਦਿਨ ਪਹਿਲੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਬਾਰਿਸ਼ ਹੋਈ ਸੀ। ਉਸ ਬਾਰਿਸ਼ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਸਾਡੀ ਨਹਿਰ ਦਰਬ ਤੋਂ ਜਿਹੜੀ ਰੁੜ ਗਈ ਦੀ ਹੈ। ਉਹ ਨਹਿਰ ਰੁੜਨ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਸਾਡੀ ਨਹਿਰ 'ਚ 15 ਦਿਨ ਦਾ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਆਇਆ ਨਹਿਰ ਦੇ ਵਿੱਚ, ਔਰ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਫਸਲ ਇਸ ਟਾਈਮ ਪੱਕ ਕੇ ਬੜੀ, ਫਸਲ ਸਾਡੀ ਇਸ ਟਾਈਮ ਤਿਆਰ ਹੋਈ ਦੀ ਹੈ ਤੇ ਇਹਨੂੰ ਪਾਣੀ ਦੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ। ਔਰ ਸਾਡੇ ਇਲਾਕੇ 'ਚ ਚਾਰ ਪੈਂਦੀਆਂ ਕੰਸਟੀਚੁਐਂਸੀਆਂ, ਰਾਮਗੜ੍ਹ ਪੈਂਦੀ ਹੈ, ਜੋਈਆਂ, ਪੰਡੋਰੀਆਂ, ਆਰਐਸਪੁਰਾ, ਦਲਵੈੜ ਸਾਈਡ ਜਿੰਨੀਆਂ ਵੀ ਨਹਿਰਾਂ ਸਾਰੀਆਂ ਇਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਬੰਦ ਪਈਆਂ ਨੇ। ਔਰ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਨੇ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਜਲਦੀ ਜਲਦੀ ਇਹਦਾ ਕੰਮ ਸ਼ੁਰੂ ਕਰਕੇ ਔਰ ਕਿਸਾਨਾਂ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਪਾਣੀ ਦੀ ਦੇਣ, ਕਿਉਂਕਿ ਕਿਸਾਨ ਪਾਣੀ, ਪਿਛਲੀ ਵਾਰ ਵੀ ਬਾਰਿਸ਼ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਣ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਮੁੰਜੀ ਫਸਲ ਸੀ, ਇਹ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਜਿਹੜੀ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਗਈ ਸੀ। ਅਸੀਂ ਚਾਵਲ ਬਹੁਤ ਘੱਟ ਖਾ ਸਕੇ ਹਾਂ ਇਸ ਵਾਰ। ਔਰ ਇਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਪਹਿਲੇ ਸਾਨੂੰ ਪਿਛਲੀ ਵਾਰ ਵਾਲਾ ਮੁਆਵਜ਼ਾ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਕੀਤਾ ਸੀ, ਬਾਕਾਇਦਾ ਇੰਸ਼ੋਰੈਂਸ ਭਰਦਾ ਆਪਣੀ ਮੁੰਜੀ ਦਾ, ਸਾਨੂੰ ਅਜੇ ਤੱਕ ਮੁਆਵਜ਼ਾ ਨਹੀਂ ਪਿਛਲੀ ਵਾਰ ਦਾ ਮਿਲਿਆ ਤੱਕ। ਤੇ ਦੂਸਰੀ ਵਾਰ ਫਿਰ ਇਸ ਵਾਰ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਇਹ ਫਸਲ ਹੈ ਫਿਰ ਖਰਾਬ ਹੋਣ ਤੇ ਆ ਗਈ ਦੀ ਹੈ। ਜੇ ਸਾਨੂੰ ਹੋਰ 10-15 ਦਿਨ ਪਾਣੀ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਤੇ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਮੁੰਜੀ ਹੈ ਇਹ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਇਸ ਟਾਈਮ ਚੱਲ ਸਕਦੀ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ 'ਚ ਮੁੰਜੀਆਂ ਦੇ ਗੱਭੇ ਫਸ ਗਈ ਦੀ ਹੈ ਔਰ ਇਹਨੂੰ ਬਾਹਰ ਮੁੰਜਰ ਨਹੀਂ ਕੱਢਣੀ ਹੈ। ਇਸ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋਣ ਦੀ ਉਮੀਦ ਹੈ ਇਸ ਵਾਰ ਵੀ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਸਾਨੂੰ ਇਹੋ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਅੱਗੇ ਅਪੀਲ ਹੈ ਕਿ ਜਲਦੀ ਜਲਦੀ ਜਿਹੜੀ ਨਹਿਰ ਦਰਬ ਤੇ ਰੁੜੀ ਦੀ ਹੈ, ਉਸ ਨਹਿਰ ਦਾ ਮੁਰੰਮਤ ਕੀਤੀ ਜਾਏ ਔਰ ਸਾਨੂੰ 15 ਦਿਨ ਦੇ ਅੰਦਰ ਅੰਦਰ ਪਾਣੀ ਜਿਹੜਾ ਸਾਨੂੰ ਦਿੱਤਾ ਜਾਏ। सड़क दी खस्ता हालत गी लेइयै जम्मू दे ब्लाक भलवाल दी पंचैत कोट भलवाल दे लोकें च मता रोह् ऐ। लोकें दा गलाना ऐ जे उंदे ग्रां दी सड़क नाले च तब्दील होई चुकी दी ऐ ते बार-बार शकैत करने दे बावजूद बी इसदी मरम्मत नेईं होई पाई ऐ। उ'नें आने-जाने कन्नै परेशानियें दा सामना करना पवा दा ऐ ते संबंधत मैह्कमा लंबी ताना सोए दा ऐ। साल हो गए, पहले हमें कोई पानी शानी यहाँ नहीं था, बिल्कुल रोड पक्की थी। हाँ, ये ब्लैक टॉप पड़ा हुआ था। ये 2-3 साल, 17 से के बाद में ये फ्लड आना शुरू हो गया जनाब, तो यहाँ चलना बहुत मुश्किल हो गया है। और बच्चे वगैरह जो भी है, तो आना जाने के लिए बड़े प्रॉब्लम हो रही है। हमने जनाब पीडब्ल्यूडी वालों को, डीसी साहब को भी 2018-19 में प्रोटेस्ट किया था, मगर अभी तक कोई सुनवाई नहीं है। पिछले साल फिर जनाब हमने जेई पीडब्ल्यूडी वगैरह के पास जाकर फिर हमने इल्तिजा की उनको कि भाई, हमें ये रोड और ये बननी चाहिए। तो जनाब उनने वो कुछ नाबार्ड के तहत कुछ कागज़ वागज़ फिर बनाए जनाब, अभी तक कुछ नहीं हो रहा है, लिहाजा हम मजबूर हैं। हमें बच्चे पढ़ाने के लिए तो हम यहाँ बैठे थे, तो हम न बच्चे पढ़ाने के काबिल हैं और न बैठने के काबिल हैं। हमें बहुत बड़ी प्रॉब्लम हो रही है। जनाब से, गवर्नर साहब से इल्तिजा हमारी यही है कि हमारा कुछ ख्याल रखा जाए, ये क्योंकि गवर्नमेंट जो है तो वो सोई हुई नज़र आ रही है। इस चीज़ का नहीं पता, लेकिन पानी तब से ही आ रहा है, 4-5 साल हो गए। ना तो इस रोड का कोई काम आ रहा है, ना कुछ बनता है, ना कुछ होता है। जब भी ये पानी आता है, नाला बहता है, पानी आता है, रोड ख़राब हो जाती है। हम सारे पूरे मोहल्ले वाले हम उगराही करके अपने 200-200, 300-300 जितना भी आता है, वो डलवा के, मशीनें लगा के ये रोड साफ़ करते हैं। और हमें पानी की इतनी ज़्यादा दिक्कत है, पीने के लिए सप्लाई हमें बिल्कुल भी नहीं है। ये पूरा पानी बारिश की वजह से सारा बह गया। अब 4-5 साल हो गए यहाँ पानी आते हुए, कुछ भी इसका कोई मसला हल नहीं हो रहा है, कुछ नहीं हो रहा है। यहाँ के जो लोकल सरपंच हैं, वो क्या इन चीज़ों पे संज्ञान नहीं लेते हैं? कोई कुछ नहीं, हमें यहाँ तो कुछ नहीं देखा। जब वोट मांगने आते हैं ना, तभी, जब वोट होती है तब वो आते हैं, तब उनको ज़रूरत हुई है। जम्मू नगर निगम दी स्वच्छ भारत कमेटी दे चेयरमैन हरदीप सिंह मनकोटिया हुंदी अगुवाई च अधिकारियें दी बैठक होई। बैठक च मजदूरें दे पंछान प्रमाण, आधार कार्ड कन्नै जुड़े दे पंछान पत्र, श्रम दरें दा निर्धारण ते मजदूरें दे बीमे समेत बाकी मुद्दें गी लेइयै चर्चा कीती गेई। बैठक च स्वच्छ भारत कमेटी दे सदस्यें दे अलावा असिस्टेंट लेबर कमिश्नर सपना ते लेबर आफिसर रोशन बंदराल होरें बी हिस्सा लैता। में जब भी हम चौक में देखते हैं तो लेबर की मनमानी होती है। कोई लेबर के रेट फिक्स नहीं है और कोई, जब हमारे कोरोना पैंडेमिक शुरू हुआ था तो 300 रुपया पर डे की लेबर थी और आज 500, 600, 700 लेबर मांग रही है और हमारे लोग जो बड़े परेशान हैं और कंस्ट्रक्शन वर्क की कास्ट बड़ी बढ़ गई है। उसी को मद्देनज़र रखते हुए हमने सोचा कि हमारे जो लेबर असिस्टेंट कमिश्नर हैं, तो उनके साथ बातचीत करके उनके पास क्या, एक्ट में क्या प्रोविज़न है, तो उसके मुताबिक आज मैम से हमने बात की है। तो लेकिन जिस मकसद के लिए हमने ये मीटिंग कॉल की थी, वो आज फुलफिल नहीं हुआ, लेकिन उसके लिए आगे काम करने के लिए हमें और डिपार्टमेंट में जाना पड़ेगा। तो इनका जो काम है, तो ये लेबर की वेलफेयर के लिए ही काम करते हैं, तो गाइडलाइंस भी वैसी हैं, तो उसके मुताबिक ही इन्होंने अपनी जो हमें जो और हमारे साथियों को जो जानकारी चाहिए थी लेबर के प्रति, लेबर की वेलफेयर के लिए, तो वो उन्होंने दी है। आजादी दी 75वीं वर्षगांठ दे अमृत महोत्सव दे तैह्त जम्मू च भारतीय इतिहास संकलन समिति थमां इक दिवसीय संगोष्ठी दा आयोजन कीता गेआ। एह्दे च स्वतंत्रता संग्राम च जम्मू कश्मीर दे लोकें दी भूमिका ते आजादी दे बाद दे हालत गी लेइयै चर्चा कीती गेई। संगोष्ठी च भारतीय इतिहास च संकलन समिति दी अध्यक्ष प्रोफेसर अनीता बलोरिया समेत इतिहास दे शोधकर्ताएं हिस्सा लैता। धन्यवाद। इतिहास संकलन समिति की अध्यक्षा हूँ और आज हमने अमृत महोत्सव के उपलक्ष्य में एक दिवसीय संगोष्ठी का आयोजन किया है, जिसमें हमारा विषय है स्वतंत्रता संग्राम में जम्मू व कश्मीर का योगदान और वर्तमान चुनौतियाँ। क्योंकि जम्मू कश्मीर में जो भी उस समय के जो, वर्तमान में जो 1947 या उसके पहले या बाद में हुआ, उसका लोगों पर क्या असर पड़ा, उन्होंने क्या सहा, और इस तरह के जो शोध हैं हमारे सामने नहीं आए। आज का विषय इसी को लेकर है, ताकि शोधकर्ता इस पर काम करके सही इतिहास जो है वो हम जन जन तक पहुँचाए और हमारे शोधार्थियों को आगे काम करने का मौका मिले। निजी एम्बुलेंस संचालकें जम्मू दे जीएमसी अस्पताल प्रशासन उप्पर बदसलूकी करने दे आरोप लाए न। उंदा गलाना ऐ जे आए दिन जीएमसी अस्पताल प्रशासन थमां उंदे कन्नै बदसलूकी कीती जंदी ऐ ते हून ना ते ओह् कुसै मरीज गी लेइयै अस्पताल दे अंदर आङन ते ना गै कुसै डैड बाडी गी लैने दे लेई अस्पताल परिसर च जाङन। ये जो आप यहाँ पे देख रहे हो, ये तमाम हमारे एम्बुलेंस के ड्राइवर भी हैं, एम्बुलेंस के मालिक भी हैं। और आज आपसे बात करने का मकसद सिर्फ यही है कि हमारे पास क्रिटिकल गाड़ियाँ भी हैं, हमारे पास प्लेन गाड़ियाँ भी हैं, हम पेशेंट भी उठा के लेके जाते हैं, हम डेड बॉडीज़ भी उठा के लेके जाते हैं। हम एक तरफ से इस हॉस्पिटल या हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन की एक हेल्प कर रहे हैं। वो क्यों कर रहे हैं कि इनके पास पर्याप्त मात्रा में गाड़ियां नहीं हैं। ये मजबूर होके ये तमाम हमारे साथी हैं, ये एम्बुलेंस से रिलेटेड है। हमने ये फैसला किया कि अब जितनी बेइज्जती हमने सहन करनी थी वो हमने सहन किया। अब हम आगे बेइज्जती और सहन नहीं कर सकते। हमने आज ये फैसला किया है, आगे और भी बड़े इससे भी कठिन फैसले लेंगे हम, क्योंकि हमने अपनी इज्जत बरकरार रखनी है। पैसा एक तरफ है, इज्जत एक तरफ है। हमने ये फैसला किया है कि तमाम जो एम्बुलेंस के ड्राइवर है वो अंदर से डेड बॉडी या पेशेंट नहीं उठाएंगे, इवन के मॉर्चरी के अंदर से भी हम डेड बॉडी नहीं उठाएंगे। हम रिक्वेस्ट करेंगे कि जिसके घर में डेथ हो गई है, जहाँ जो पेशेंट है वो लेके बाहर जाना चाहता है, उसको हाथ जोड़ के हम विनती करेंगे कि हमारे साथ ये प्रॉब्लम है कि हमें अंदर गाड़ी एम्बुलेंस खड़ी नहीं करने देते। आज मजबूर होके हम गेट के बाहर से डेड बॉडी और पेशेंट लोड करेंगे, चाहे वो क्रिटिकल केयर एम्बुलेंस का पेशेंट हो, चाहे वो नॉर्मल पेशेंट हो। जो इन्होंने बात की, हम उस बात पे सहमत है। कल कोई क्रिटिकल गाड़ी हो, चाहे छोटी गाड़ी हो, हम अंदर नहीं आने देंगे, चाहे शीशे तोड़ने पड़े, जो कोई मर्जी हो जाए। और इधर की जो अंदर कमीशनें खाते हैं, वो बंद होने चाहिए। सुपरिटेंडेंट से यही हमारी दरख्वास्त है। कौन लोग? सभी खाते हैं इधर, एनओ खाते हैं, जो इधर बॉडी पैक करते हैं वो खाते हैं, डॉक्टर खाते हैं, सिक्योरिटी वाले खाते हैं, सभी कमीशनें खाते हैं। कितनी कितनी कमीशन होती है यानी? महाराज, इधर 25,000 की सवारी हो, बोलते हैं 5,000 हमको दो। जो उधर बाहर जाएगा वो 5,000 इनको देगा, 25,000 में बाहर जाएगा, इनको कहाँ से देगा? डुग्गरनामे च फिलहाल इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।